खा लो। कब तक ऐसे चली? समझ में नहीं खे आवत कि दुश्मन के बा, घर के अंदर कि घर के बाहर। और ऐसा तो नहीं खे कि घर के केहू आदमी के हमार प्लान के बारे में पता चल गई हो। हमरा कितना वो कुंदनवा पे शक है। बहन, तू चिंता मत करो। राधिका के भेजले बानी हम कुंदनवा के पास। सब पता चल जाए कि ओकरा प्लान के जानकारी बा कि ना। ना, कुंदन के कुछ जानकारी नहीं है। तू जैसन प्लान बनौले रहा हम वैसा नहीं कहीं नहीं, पर इतना कुछ करे के बाद भी वो अपन मुंह ना खुल्लस। हमनी के प्लान के बारे में हम तीनों के अलावा केहू की पता ना रहे, तो ये सब के करलस? एगो बा जेकरा पे हमरा शक होता। के? उहे हमार सौतन सेरा। शेरा? शेरा तो ई घर के खास रहे ना भैया। उहे तो कहता नहीं, शेरा ही घर के खास अब, हमनी के ना। राधिका, तू एगो काम कर, तू शेरा के पास जा और पता करा कि ओकरा मन में का चला था। ठीक बा। सैया जाड़ा में गवना करैती रामानी लेखा काम। सेरा डार्लिंग, तो कितना चिकन लागेला, एकदम रणवीर कपूर जैसन। तोरा पता बा हम तोरा से कितना प्यार करेनी, बाकी विक्रम की वजह से समय ही ना मिलेला तोरा से मिले के। तारी महक हमरा के पागल कर देले बा। छोड़ो ना, सब जागल बा। सैया जाड़ा में गवना करैती। साला सरवा, साला आस्तीन के सांप निकला। हमनिए के खाके हमनिए के डसलस। हमरा जोन शक रहे ना एकदम सही निकला। इस सारा षड्यंत्र के रात साला उहे बा। ओकरा के कुछ करे के पड़ी, कुछ करे के पड़ी ओकर। तहनी के हम कितना बार मना कैनी कि पकड़ुआ ब्याह मत करा सन, लेकिन तहनी के ना मानलस। तहनी के अपने कैलस। हम यह कहनी कि घर पे श्राप लग जाई, लेकिन वो तहनी के सुनाई ना देलस। आज श्राप लाग चुकल बा। अभी घर में केहू ना बची। धीरे धीरे सब केहू खत्म हो जाई।
सब केहू खत्म हो जाए। कैसन बा? शादी सिर्फ तन के मेल ना होला, शादी मन के भी मेल होला। ई खीर हम अपना हाथे बनौले बानी। शादी में शरीर सिर्फ 7 फेरा ना लेला, मन भी तो 7 फेरा लेला ना। बेटा एगो कहावत बा, जहाँ चाह वहाँ राह। सच्चा चाहत जरूर पूरा होला। रुका, हम आवत नहीं। रुकी। जौन बात हम कहे जाता नहीं, वो बात सुने के बाद शायद रउआ हमरा से नफरत करे लगम, लेकिन अब हम ये बात दिल में छुपा के ना रख सकेली। रउआ बहुत अच्छा बानी आदित्य, राउर दिल बहुत साफ बा। लेकिन हम केहू और से प्यार करेंगे। वो बहुत खुश नसीब हुई जेकरा के तू प्यार करत बाड़ू। कुंदन। कुंदन मतलब सोना। बहुत कीमती बात तुम्हार प्यार। हाँ, लेकिन रोवा से कीमती ना बा। वो हमार बाबूजी के ड्राइवर हवे। सच्चा प्यार के कोनो कीमत ना होला। सच्चा प्यार अपने आप में बेशकीमती होला। हेलो कुंदन। गंगा, तू अभी के अभी वहां से निकलो। हम अभी तुरंत तोहरा के लोकेशन भेजता नहीं। गंगा। अच्छा सुना, हमने के मिले कब समय आ गई बा। अपन भाषा में मनोरंजन खातिर डाउनलोड और सब्सक्राइब करी चौपाल।